दिवाली से पहिली कर्मचारी मन ल मिलिस तोहफा। राज्य सरकार ह 5 प्रतिशत बढ़ाइस महंगाई भत्ता। अब कर्मचारी मन ल 33 प्रतिशत मिलही महंगाई भत्ता, आदेश होइस जारी। सांसद अरुण साव ह मुख्यमंत्री भूपेश बघेल ऊपर केंद्रीय एजेंसी के काम म अड़ंगाबाजी करे के लगाइस आरोप। सांसद कहिस, सीएम ह भ्रष्टाचार के जांच पूरा होए के पहिली ही भ्रष्टाचारी मन ल क्लीन चिट दे के भ्रष्टाचार ल समर्थन अउ देवत हे संरक्षण। सांसद सुनील सोनी कांग्रेस ऊपर बोलिस हमला, कहिस, छत्तीसगढ़ कांग्रेस के नेता मन के हरकत के कारण कांग्रेस के राष्ट्रीय नेतृत्व ह छत्तीसगढ़ से बना लिए दूरी। त कांग्रेस विधायक बृहस्पत सिंह कहिस, सुनील सोनी अपन अउ अपन पार्टी के करय चिंता। कोरबा के रामपुर से आंगनबाड़ी केंद्र भेजे जाए वाला रेडी टू ईट ल भारी मात्रा म एक वाहन से करे गइस जब्त। ग्रामीण क्षेत्र म होना रहिस आपूर्ति, लेकिन कोरबा म खपाए के होवत रहिस कोशिश। मामला म जांच हे जारी। बिलासपुर म दुर्गा विसर्जन के दौरान होए पथराव के घटना के बाद एसएसपी पारुल माथुर लिहिस एक्शन। हटाए गइस कोतवाली थाना प्रभारी भारती मरकाम। प्रदीप आर्य ला बनाए गइस नवा थाना प्रभारी। कोरबा बालको थाना क्षेत्र के लालघाट बस्ती म पत्नी ऊपर चरित्र शंका के चलत पिता ह 2 महीना के बेटा ल पटक के उतारिस मौत के घाट। लइका के शरीर म पिटाई के घलो हे निशान। आरोपी पिता ल पुलिस करिस गिरफ्तार। दुर्ग म स्थित सार्थक मेटल फैक्ट्री म लगिस भीषण आगी। बगल के थेथस केमिकल फैक्ट्री म पहिली लगे रहिस आगी, जेन पहुंचिस मेटल फैक्ट्री तक। जान बचा के भागिन कर्मचारी, दूर तक दिखिस धुआं के गुबार। भिलाई 3 थाना क्षेत्र के हे मामला। कोरबा कुसमुंडा थाना क्षेत्र म हाई टेंशन तार के चपेट म आए ले झुलसिस एक अधेड़। घर कना खड़े मालगाड़ी म कोयला चोरी करे बर चढ़े हाई टेंशन तार के चपेट म आए ले होइस हादसा। कोरबा मानिकपुर चौकी क्षेत्र म पिता द्वारा बुलेट बाइक नइ दिलाए म बेटा ह खुद के अपहरण के रचिस झूठा साजिश। किडनैपिंग के बाद सुन परिवार वाला मन के उड़िस होश। रिपोर्ट दर्ज कराए के बाद पूरा मामला के होइस पर्दाफाश।